सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, भोजपुरी के ताजा तरीन खबर लोग के बीच हमनी कैसे ले आओ तरह से बस लाल बटन दबा के सब्सक्राइब करी और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज अपडेट पाई। जी हाँ, आज के जौन खबर आ रहा बाटे रुआ लोग के दिनेश लाल यादव और निरहुआ से जुड़ल खबर रुआ लोग के बीच हमनी के पेश करे जा रहा बनी। जी हाँ, कि अमरपाली दुबे और निरहुआ के जोड़ी के फिल्म आगामी फिल्म बहुत चर्चित फिल्म आ रहा बा निरहुआ हिंदुस्तानी 2, जेकरा बारे में रुआ लोग खूब बढ़िया से जानत हनी कि 12 तारीख के रिलीज होखे वाला बा। लेकिन ओकरा पहले प्रेस कॉन्फ्रेंस करके दिनेश लाल यादव निरहुआ और अमरपाली दुबे का कहलस लोग दर्शक से रुआ लोग के हम अभी बताओ तनी। जी हाँ, रुआ लोग के बता दी कि छपरा जिला चैनल के माध्यम से पहला न्यूज रुआ लोग के बीच हमनी के पेश करे जा रहा बनी सन कि दिनेश लाल यादव निरहुआ और अमरपाली का कहलन दर्शक लोग से कैसे कहलन। रुआ लोग के बता दी कि दिनेश लाल यादव निरहुआ और अमरपाली दुबे संभा के संबोधित करते हुए कहलस लोग कि उनकर फिल्म आ रहा बाटे निरहुआ हिंदुस्तानी 2 जौन की 12 तारीख के यानी 12 मई 2017 के ग्रैंड ओपनिंग पूरा यूपी बिहार झारखंड में सिनेमा हॉल में लागे जा रहा बाटे। तो उनकर फिल्म जेंग रुआ लोग प्यार आशीर्वाद दिले निरहुआ हिंदुस्तानी के और सही उ कामना करता लोग निरहुआ हिंदुस्तानी 2 खातिर। पवन सिंह भी ए फिल्म के देखे खातिर अपील कैलन, खेसारी लाल भी अपील कैलन, लेकिन अब दिनेश लाल यादव निरहुआ और अमरपाली खुद अपनी फिल्म के देखे खातिर पब्लिक से बार बार निहोरा करते रहे। लेकिन हमने के आशा ना पूर्ण विश्वास बा कि रुआ लोग इनका लोग के जेंग आशीर्वाद प्यार दिले बनी निरहुआ हिंदुस्तानी में और सही आशीर्वाद प्यार देहम निरहुआ हिंदुस्तानी 2 में। काहे से कि ई फिल्म जौन बाटे जरूर कुछ अच्छा सोच के निरहुआ और अमरपाली साथ में संचिता बनर्जी भी लागल बड़ी, तो जरूर कुछ ना कुछ फिल्म बढ़िया ही हुई। जी हाँ, भोजपुरी के ताजा तरीन खबर हुआ लोग के बीच हमने कैसे ही ले उतरम सन बस लाल बटन दबा के सब्सक्राइब वाला भोजपुरी अपन चैनल छपरा जिला के सब्सक्राइब करी और घंटी वाला बटन दबावल मत भूलें, काहे कि सबसे तेज